तो नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रउआ सब है। उम्मीद करता नहीं रउआ सब ठीक ठाक होखब भैया और हमहू ठीक बानी। आज उपस्थित बानी रउआ सबके बीच में लेके भोजपुरी दर्द भरा कांवर गीत। बहुत बढ़िया गीत के लेखनी कैले बानी और दिल से बताओ तनी भैया कि एकर नया म्यूजिक बनवा के आप फीलिंग के साथ गा देतनी तो गाना 100% सावन में बज जाई भैया। तो चलिए देर न करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाह कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, सही ढंग के गीत नहीं खे मिलत, बढ़िया तुकबंदी नहीं खे मिलत, मन पसंद के मीटर नहीं खे मिलत, तो भैया अगर हमरा चैनल पर आ गए बानी तो एकदम निश्चिंत रही, निराश भइला के जरूरत नहीं खे। रउआ जैसन भी मीटर चाहत होखब लिखवावे के बड़े भैया बिल्कुल उचित चार्ज पर रउआ के गाना व्हाट्सअप के जरिए डमी के साथ मिल जाए। चार्ज लेवे नहीं भैया, लेकिन मीटर मन पसंद के देनी। मीटर में कोनो प्रकार के शिकायत रउआ के ना मिली। एक खतरा कहल चाहब कि अगर चैनल पर पहली बार आयल बानी तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली और कोनो भी प्रकार के मीटर लिखवावे के बा, जैसे कि सैड सॉन्ग, लव सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग या भक्ति भजन, हर तरह के मीटर रउआ के मिली भैया उचित चार्ज पर और गाना में कोनो प्रकार के शिकायत रउआ के ना मिली। आज के मीटर देखी कैसे गाओ को बाटे। आज के मीटर बाटे एगो भक्त बाबा के दर्शन खतरा व्याकुल बा, कांवर उठा के बेचारा चलले बा, लेकिन जब सुइया पहाड़ के चढ़ाई पड़ल बा तो का कहता बाबा से, अरे चढ़ल न जाला भोला सुइया पहड़िया, आ दर्शन लाई कैसे रहुरा दुआरिया। चढ़ल न जाला भोला सुइया पहड़िया, आ दर्शन लाई कैसे रहुरा दुआरिया, रहुरा दुआरिया। अरे पाँव से लाचार बानी फेरी ना नजरिया, कि पाँव से लाचार बानी फेरी ना नजरिया, आ दर्शन लाई कैसे रहुरा दुआरिया, रहुरा दुआरिया। चढ़ल न जाला भोला सुइया पहड़िया, आ दर्शन लाई कैसे रहुरा नगरिया, अरे रहुरा नगरिया। तब भैया ये मुखड़ा लेकर हुआ सबके बीच में उपस्थित रहनी है। अगर ये मुखड़ा पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक रुआ हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बा 8874473128। कोनो प्रकार के मीटर लिखवावे खतरा चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा। अगर वीडियो पसंद आयल हुई तो लाइक करब, कमेंट करब। आज चैनल पर पहली बार आए लोग तो चैनल के सब्सक्राइब करके जाए। मिला नहीं फिर से अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ, तब तक क्लियर मत ही चाहता नहीं। कोनो गलती त्रुटि है विजयवागी से भइल हुई तो क्षमा चाहत नहीं भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।